त मन ल मनाना पड़ही रे भाई, मन ल मना लव अउ कथा मन ल लगा दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी, हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। चले लगे भोलेनाथ के दरबार में, अउ जइसे पहुंचिन शिव जी करा ना, तो ब्रह्मा जी हाथ जोड़े हे सब, हर हर महादेव। आव, आव ब्रह्मा जी, आव। कइसे सब देवता आत हो? हाँ, कहे लगे महाराज, धनुष ला रावण ला काबर दे दे? अगर लंका लेके जाही धनुष ला ना, त मरना दुर्लभ हे रावण। शिव जी कथे त ओकरे बर आहे जी, कथे, अरे नी लेगे सके गा, एकाध धरती के वजन हे ते लेगे सकही, तऊ देवता रहा ते मन कथे काला नी सकही, इहाँ ले त लेगे, ओ पार सुरतात सुरतात लेगही, उठा तो डारे, सुरतात ले लेग जाही। हाँ, अरे नी लेगे सके जी, अइसे कहा त विश्वास नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहाँ ले लेग के वहाँ कैलाश ल उठा देथे कथे रावण, त ओ धनुष ल लेगे नी सकही, अइसे कहा। त तुमन विश्वास नहीं हे, त ले मैं गजानन ल भेज देथंव। तो गजानन ल आवाहन करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गणराज जी, जय हो गणपति जी। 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 मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। गणराज जी, जय हो गणपति जी। गणराज जी, जय हो गणपति जी। बोल दुर्गा मैया की जय। तो गजानन आगे, अब गजानन आगे तो शिव जी ल प्रणाम करत हे, प्रणाम पिताश्री। हाँ, सब देवता मन प्रणाम करे लग गे, हे नी? कहे लग गे, काबर याद करे हो? कथे, रावण ह धनुष ल धर के लंका जा, एक काम करबे, ओ लंका लेगे ल मत सके, बस अतकी काम कर दे। कथे, हव पिताश्री, आज्ञा के पालन होही। रावण तरबतर पसीना में धनुष ल उठाए हे, ओ चले जात हे। अब ओती ल गजानन चरवाहा बन के आत रहा था, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। अरे संकट के समय में आगे ना, अरे उही तो भगवान के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बांसुरी धर के आही पीछे थोरे कन्हैया हे दादा, धनुषे धर के आही पीछे राम हे का? अरे कोन जनी का रूप में दे दिही ओ दर्शन तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गैया चरात वो चले आत हे, कोन? गजानन महाराज। हे नी, चरवाहा बने हे अउ रावण धनुष ल उठाए हे ना, त तरबतर पसीना में चले जात हे। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया। गैया चराए नंद लाला हो। गैया चराए नंद लाला। अइसे ऊपर डहर टांगहू का? कई झन अइसे टांगथे तहन फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे वो, अउ लइका डारे हे ते तो टांगबे नी करत। काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलंड जाही बिचारी। ओकरो बर बतात हन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। वहू कही भगा भग दे बहिनी गरमाथे कही। कम से कम ये ताली के उपयोग तो कराओ। सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया। अइसे ऊपर डहर हे कनी, बने टांगे लागही। त गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए नंद लाला हो। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए। ये पार के छुट्टी हे का आज? सब बोल भजन हे दादा, कहाँ कहनो कर रहा, भजन लत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए नंद लाला हो। गैया चराए नंद दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, गइया चरात आत हे, वो पसीना म तरबतर, रावण धनुष ल धर के वो जात हे। त जेकर से काम लेना रथे ना, त भगवान ओकर मति हरण करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण बड़ा बलशाली हे, लेकिन शरीर साथ नहीं देत, लघु शंका लाग गे ददा। का करी? हे नहीं? कइसे करों, धनुष ला कइसे करों? अब एक धरती के वजन हे कथे, अब एला कन्हो कर मढ़ाबे मत कहे, तब का करों? ये लघु शंका त्रस्त हे रावण, अब कइसे किया जाए? त उदहा लात रहे वो चरवाहा लइका। अब जानत हे एक धरती के वजन हे कहिके, त वो लइका ल का कहत, "ए बालक, एती आ।" कइसे? "ये धनुष ल कनी धर, मोर हाथ ले।" मैं कइसे धरे सकूं जी? अरे ये कनी धर, एक धरती के वजन हे कहिके जानत हे, अउ ओला धरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गजानंद ओकरे बर तो आए हे, ले भाई जल्दी आबे कहिस, अउ दे दिस गा। अब गजानंद तब धर दिस, अलवा जलवा, छेरी चरवाहा थोरे धरही। हे नी? गजानंद वो तब ओकर में, हाँ, एक धरती के वजन ल उठाए के पावर हे ददा, दे दिस, अउ दिस त धर दिस गा। अउ धरे जल्दी आबे, मैं नहीं सकों भाई, अब्बड़ गरू हे कहा। अब रावण चल दिस, लघु शंका बइठे, आधा घंटा हो गे, नहीं आए। ये कथे, "इसने थोरे करत रहूं," कहिके मढ़ा दिस। अउ जइसे धरती माढ़िस हे, त शिव जी कहे रहय ददा, ओकर वजन हे ना, तीन पृथ्वी के होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक धरती के वजन रहिते, अउ टिबल वजन हो गे, ओकर बाढ़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हे नी? वजन बढ़ गे, अउ रावण आइस लघु शंका ले ते, देखिस ते धनुष माढ़ गे, वो हो, एला मैं मढ़ाबे मत कहे हंव, काबर मढ़ा दिस? जाके तिल, हाँ, उठाए ल धरिस त तिल भर टारे नहीं सकिस रावण, तिल भर तो टार देतिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं सकिस वो धनुष ला, ता गा। चरवाहा लइका ल कहे लगे, "ए, कार मढ़ाते?" कथे, "देख भइया, मैं तोर धनुष ल उठाए बर नहीं आए, मैं गाय चराए बर आए, अउ काकरो सही चर दिही त मैं मार गारी खाहूं। अब मढ़ा दे हन जी, उठाओ, ले जा कि।" अइसे किहिस नहीं, रावण तो पछतात ले रहि गे, शिव जी कहे रहिस हे, एला जे आय नहीं मत मढ़ाबे कहिके। अब ये नहीं उठाए किहिस, रावण किली बिली हो गे अउ लंका चल दिस, वो धनुष माढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ धनुष माढ़े रहय ता गजानन देखिस कथे बस लेगे ल नहीं सकिस हे। अब वापस आगे आइस गजानन, त देवता मन पूछे लगे, "महाराज, काम हो गे गा?" कथे, "हो गे।" "माढ़ गे धनुष?" कथे, "हव।" "अउ नहीं उठाइस?" "वो तो सकबे नहीं करिस गा, चल दिस।" अरे, त एक हाथ बोहरी होई, अउ तनिया तो नहीं उठातिस कहा। नहीं सके, ओकर वजन बढ़थे रे किहिस। शिव जी ल पूछथे, "महाराज, त काबर वजन बढ़थे?" कथे, "ओमे महात्मा के आत्मा हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दधीचि महाराज के ओकर आत्मा के निवास हे, अउ जे दिन भगवान ओला छीं दिही ना, तिही दिन वो आत्मा ल मुक्ति मिलही। हाँ, दूसरा थोरे मुक्ति दे सकही, एकरे सेती ओकर वजन बढ़थे, अउ धनुष में जीव पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो धनुष ला ना, मैं त्रिपुरासुर ला मारे बर बनाए रहेंव। हाँ, वो दधीचि के हाड़ा से वो धनुष बने हे, अउ डोरी बनाए ते बासुकी नांग के डोरी, अउ ओमे छुरी कांड़ बनिस ते भगवान नारायण हरे। स्वयं कांड़ बनिस अउ तान के मारे तब त्रिपुरासुर मरिस, उही धनुष हे। अउ दधीचि के आत्मा ह ओमे हावे, एकरे सेती ओकर वजन बढ़ जाथे। हाँ, नी सकिस वो उठाए ल। प्रेम से, वो तो मैं दे दे रहेंव उठा के, त रावण ह लेगे रिहिस। अउ जमीन से उठातिस त नी सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओकर आत्मा के निवास हे कथस महाराज, दधीचि महात्मा के। कइसे? अउ तोर धनुष हे, त ओकर नित प्रतिदिन पूजा होना चाहिए। त कहाँ माढ़े गजानन? कथे त वो जनक के राज में माढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनकपुर के सीमा में हे, जनक के राज में हे वो। अइसे किहिस तब तो कोन बताही जनक जी जाके कि शिव जी के धनुष हे, एकर पूजा करना हे कहिके। कोन जाके बताय? तब उसने सोचत रहय ओतकी जुवार, वो कैलाश में परशुराम पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी परशुराम जी, परशुराम जी, आवा ना लागे संतो, आवा ना लागे संतो। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। जो बोएगा, वही पाएगा। जो बोएगा, वही पाएगा। तेरा किराया ले आएगा। ऐसी करनी, वैसी भरनी, ऐसी करनी, वैसी भरनी, जैसी करनी, वैसी भरनी, जैसी करनी, वैसी भरनी। ओ, जैसी करनी, वैसी भरनी, जैसी करनी, वैसी भरनी। जैसी करनी, वैसी भरनी, जैसी करनी, वैसी भरनी। से बोल दुर्गा मैया की जय। तो परशुराम आथे, फरसा धरे हे ददा, पहुंचे लगे कैलाश। हर हर महादेव। कथे, "आव, आव परशुराम, आव।" कइसे आव? अब तुमन तो जानत हव प्रभु, हे नी? अउ ओकरे समस्या के निवारण करे बर, वो पाप के हरण करे बर मैं आत हंव। त का पाप हो गे परशुराम से? मातृ हत्या कर रिहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम मातृ हत्या करिस। एक दिन के बात हे, परशुराम के ओकर पिता के नाम हे जमदग्नि, हे नी? अउ ओकर माता के नाम रेणुका। अउ छह भाई अउ हे, परशुराम छोटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छह भाई अउ सात भाई हे ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले छोटे परशुराम। त परशुराम लकड़ी बर गे रहय, समिधा लाने बर फरसा धर के। छह झन भाई हे ते माला जाप करत हे, जमदग्नि तपस्या म लीन हे, अउ ओकर माता रेणुका ते गंगा म नहाय ल जात रहय, गंगा में धरे गुंडी अउ नहाय ल जात, अउ नहात रहय त उही गंगा में देवलोक के अप्सरा मन आय, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, हे नी? अउ चित्ररथ पेटी मास्टर, ओकर पति हे। अउ बीच में बइठे हे एक झन, हाँ, छोकरा, अउ छह सात झन छोकरी मन ओला पानी छींच छींच के नहवात रहय गा। भैंसा ल धोन त पानी छींतन नहीं पहिली तरिया में। त मैं त अब्बड़ जांव, उसने काबर बइठे ल मिलही कही। अउ चल न भैंसा धो काबो कथे, हव चल। अउ पानी छींतन अउ बइठ के निकलन तरिया भीतरी। नहीं तो भैंसा ल मारन तहन तौरे तरिया में, तहन ओकर पीठ में चघे रहन। त अब्बड़ मजा। हव, लइका रबे त अब्बड़ सो। अभी भैंसा म चघ कबे त ओ पटक दिही। ओ लइका लोग ला जानथे हो। ते सियान हो, जटी करबे तोर बबा ल बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंझनिया भर लेग देन उहाँ। कहाँ के उहाँ घाम अउ कहाँ ठंडा, कहाँ के बरसात, लइका रबे ते। त मैं त अब्बड़ उज्जट रहे। कुआं म कूदंव, कुआं म अइसे से करके जझरंग ले कूदंव ते सन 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 तरी डहर लेगे। वइसे करन तहन टाक ले फेंके हो। कुआं भरे रहा टीप टीप ले, तेमे कूद देन जा। अउ डर न भाव। अउ अभी चल तो कूद कही त, तो कहाँ पर अपन भैया? है नी, 2-4 साल जीबो खाबो कबो वो दारी। मरे के चिंता न जिए के चिंता। लइका रबे ते निर्मल रथे आत्मा। ता, वह नंदिया म कूद देन एक दिन लटपट बांचे। वो भंवारी मारत रहय गा, त मोर सन में पढ़े रहय शंभू नाव के। हव, शंभू कथे, "चल ना, चल ना नहाबो," कथे, "चल भाई।" अब बढ़ती पूरा म नहाके सकबे गा। अउ दोनों झन हाथ ल धरे न, जझरंग ले कूद देन। ओ सन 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 आनिस अउ भंवारी म बोथ दिस हमन ल। महूं छोड़बे नइ करे, मारबो, दोनों झन मारबो कहे। धरे चिरे हम महूं। ता अइसे छोड़ाय हो, कहाँ के ते कुदेल के हे। तोला थोरे छोड़हूं कहे। ओ, किली बिली हो गे गा, पानी वानी पी डारेन, आंखी ललिया गे तब फेंकिस ओ। हव, उ दिन ले मैं नइ जांव नंदिया नरवा। अउ संघरथे मोर संग त कथंव, "चल, नंदिया नहाबो का?" वाह, ते उच ल सुरता राखे भैया, बन गे, बन गे, काठी पर जाय रहितिस कहे। त आज ले सुरता करथन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ का जादा टीवी में भी नइ रिहिसे। ओ टीवी आय तो सीरियल आय 9 बजे श्री कृष्ण। बनिहार मन बनी ल बंद कर दे गा। 93 में चलिस हे, 93 में। 93 में बनिस हे वह श्री कृष्ण। ता, ओ, टीनी नी, टीनी नी, कहा होते होते चालू हो गे रे। सब बनी नइ जाय रहा। 1 घंटा उपरहा कमा देबो, अभी देखन देखा। श्री कृष्ण ल देखे, रामायण ल देखे, कम प्रेम रिहिस गा। कइसे? हाँ। अब तो भगवान आय कबे त रहा, मोला पताल ल कोड़ा दे दे कही हो। तई नहीं रहा, मैं आहूं बाद में दई, अभी हमन पतालो ल कोड़ा देबो कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अतका जादा समस्या नइ रहा, मोबाइल फोबाइल कहाँ के मोबाइल वोबाइल, बड़े बड़े आदमी मन घर रहय, कोनो वहू अइसे वाला अइसे। आय नहीं? अब आप हर झन कर मोबाइल, अउ जब ले मोबाइल आहे, इतना टेंशन बढ़ गे हे, आदमी लबरा हो गे भाई। तागा, हेलो, कहाँ हस जी? वाह, मैं तो वहाँ खैरागढ़ में हूँ। अब देखबे घर में सुते हे अजरहा, लबरा हो गे नहीं, काबर पइसा देना हे, अउ तोला लेना हे ता, ए बाबा, के घाव, वो बैलेंस ही राज हे, फेर नइ उठाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन हाँ, बातचीत बिगड़ जात हे आजकल। पहिली कन्हो डहर ले पति देवता आय, त माता मन मुंह ला ढांके गप गप ले। अइसे मुंह ला ढांके अउ पानी दे। ले ना, अउ पानी, गोड़ हाथ धो ले, मैं चाहा बनात हंव। कइसे? मुड़ी ला डोलाव। तुंहरे मन के बात। कन्हो डहर ले पति देवता आ जाय ना, त मुंह ला ढांके अउ पानी दे। अउ ले मैं चाय बनात हंव, मत बना वो, पानी दे। हाँ, गर्मी के दिन ये आत्मा तृप्त होगे का? अउ अभी ये जब ले मोबाइल आय तब ले वो कन्हो डहर ले आही, वो पूछे नहीं, वो तो मोबाइल में भिड़े। पानी तक नहीं पूछे, ते सुसवा बइठे रहा हे। दिबिर देख, कइसे? हाँ, नहीं ज्यादा होगे ते हे रहो पानी नहीं। भोजन बर पानी नहीं दे, रांधथे तो मैसेज कर देथे, रंधनी खोली ले, खाना खाओगे क्या जी? कही, त तोला मैसेज करे बर नाने हे, पानी दे बर नाने हे। कइसे? एकरो दिमाग गरम हे, यहू मैसेज करथे, नहीं खाऊंगा कही। तहान फेर करही वो मैसेज, मैं खा के सो रही हूँ, सूत जा, मर जा। तमाशा होगे ना, टेंशन बढ़ गे नी। ओती वो मुंह करके सुते हे, एती ये मुंह करके सुते हे, वो अपन संगवारी कर फोन लगाथे, ये अपन संगवारा कर फोन लगाथे। अब बन गे, बन गे, नी बनी तहन दे दनादन, दोन दोन भका भक। ता गा, तलाक होगे, अउ का? ता, ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहे हंव, नावा नेवन्निन के तलाक होगे गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस। हफ्ता दिन नी बीतन पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है तलाक, है नहीं, शादी हुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाय नहीं दुखही हे किस।" एक आध हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही गा। एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कोनो राखथे? इहाँ सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, ता गली में निकलथा त सेंट छिताथा, क्या चाहिए, फॉग चल रहा है कहिके। अउ एक आध हफ्ता नी नहाही तेला कोन राखही ददा? वो नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गृहस्थी चलही कइसे? त सुमति ल बना के रखो, कन्हो डहर ले पति आत हे, ओकर सम्मान करो। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिता, तब तो जीवन सुंदर बीतही गा। त कई झन माता मन हर बात में अपन दईच घर के बड़ई मर गे। कई झन माता मन, ता, हमर माँ, हमर माँ, वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर, या, त तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे ददा, तोर किस्मत में थोरे हे वो। कइसे? तोर किस्मत इहाँ बंधा गे। अब पति के सम्मान करव, परिस्थिति ल अपन हिसाब से मत बनाव, जोन परिस्थिति में तिही में जिए के प्रयास करव। भगवान असन ल वह जंगल जाना पड़ गे। कइसे? कृष्ण ला अपन जन्मभूमि छोड़ के मथुरा गीस, मथुरा छोड़ के द्वारका गीस, एक जगह ले दू जगह नाची तब तो ओकर नाम अमर हो हे। कइसे? त हमन ह कइसे? दूसरा फुल्ली मारत त हमन मारबो त थोरे बन जाही भाई। आजकल हमन दूसरा के सुध में चलत हन। वो अइसने पहिरत हे, हमू कम नइ हन तोर से। या कर्जा करके पहिरबे ते कम नइ हे त का हे? जो स्थिति तेकरे हिसाब से ढलाव, बहू बेटी में। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल बड़ा गड़बड़ हो गे हे ददा। हमर माँ, हमर माँ, ओमे पति का अपमान होथे। नी सके ते ददा मन भदा भर देथे, अउ जा उधर। हे नी? इहाँ तो सुखीच नइ हे, त काबर रबे? जा तोर दईच घर रबे। ये, त कन्यादान हो गे, हे नी? त जम्मो बोझा पति ऊपर आ गे। अउ माता मन ला घलो पता, बेटी माई हे, तेला अच्छा बात ला सिखो। संस्कार ल बनाव, काबर एक घर ले दू घर जाना हे, ओला दू घर ल संभालना हे। बेटी मन के जीवन त्याग के जीवन। बेटा कइसनो रहय, गधा रहय, खोरवा रहय, लंगड़ा रहय, घरेच में रही हो, लेकिन बेटी ह, ओला दूसरा घर जाना हे का? संस्कार ल ओकर अच्छा बना के रखो। कइसे? त बेटी मन बर तो कई झन तपनी तपत। दई मन, टूरा बर अलग गधा सुते हे, तेकर बर वहाँ एक गिलास चाह। अब बेटी ह दिन भर बूता करत हे, सुत उठ के बाहरी बटोरही। जात हस वो? आही का आही? अउ लइका ल छोड़ के आही। इसने उठे नहीं त मोर जी धक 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 करत। गऊ, ये सबो झन चल दिही का रे के। ता, एक तो ले देखा मन जमात हन, त सट सट उठी तन गड़बड़ नहीं होई जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हव। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाता है। ताली बजा के मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना, टांग में डोकरी दे, डिस्को है। ता? कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई तो दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my बोले लागही का? कई झन के चलथे, ये नहीं चले। तब कइसे? उसन में नहीं बने, ताली बजाओ, एला उलाओ। सब ला ताली बजाना हे जोरदार। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 दुर्गा मैया की जय। तो ये बात हे सुंदर। रेणुका माता स्नान करे ल गे रहे, परशुराम के माँ, हाँ, अउ अप्सरा मन नहात रहय अपन पति देवता गंधर्व ला ना, तेला देख के एकर मन में व्यभिचारी आ गे। देख तो दई, एक झन पति अउ छह सात झन छोकरी मन एला पानी छीतत हे, महूं पानी छीत देंव का कहात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूसरा घर वाला ल पानी छीतबे, तोर घर वाला छीत डार, कतका छीतबे। त ये काम हा जेकर ऊपर बइठे ना त उमर नी लागे। छह सात लइका के महतारी हे का? अउ जमदग्नि के ओकर पत्नी, परशुराम के माता, लेकिन ओकर मन में देख काम बइठ गे अउ कहाथे महूं पानी छीत देंव का? अरे तोर घर वाला छीत डार ददा, दूसरा घर वाला थोरे पानी छीतबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सोचे भर हे ना, मन में व्यभिचारी होगे, पाप होगे, अउ स्नान ध्यान करिस अउ वापस आइस आश्रम। अउ जइसे आश्रम आथे, त जमदग्नि कहे लगे, रेणुका, तोर पाप रूपी कदम ले आश्रम में मत रह, खबरदार, प्रवेश अंदर मत करो। कथे, मैं का पाप करे हूँ महाराज? कहे लगे, पति के रहत ले दूसरा पति कामना करे, कइसे? दूसरा के पति ल पानी छीतहूं कहिके सोचे हस नहीं? अई सोचे भर हन, तब वही तो पाप हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में तोर व्यभिचारी आगे, ओकर पुत्र छह झन बइठे रहय, ते मन ल कहे लगे, रे बेटा हो। कथे, काय महाराज? हाँ, तोर माता के मन में पाप आगे, पति के रहत ले दूसरा पति कामना करे हे, त एक काम करो, एकर सर ल कलम कर देव किहिस, ये जिए के अधिकार नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बेटा मन कथे, अपन के दाई ल कइसे मारबोन यार? त एक मुड़ी ल गड़िया दिन ओमन छह झन। फूंके न भूंके, अरे जाव ना रे, कोन जाय ददा, कोन मर्डर करही अपन माँ के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ी गड़िया दिन, ओतकी जुवार परशुराम पहुंचिस लकड़ी ल धर के तरबतर पसीना में। अउ जइसे लकड़ी पटकिस हे, तो जमदग्नि कहे लगे, परशुराम, पिताजी, आज्ञा के पालन हो। काय आज्ञा हे? कथे, तोर माता के सर ल कलम कर दे। काबर कहिके नहीं पूछिस, उठाइस फरसा अउ छक ले दे दिस। दई के मुड़ी कट गे, धड़ ह गिर गे। जमदग्नि कथे, बेटा, ये तोर भाई मन घलोक मोर आज्ञा के उल्लंघन करे, इकरो सर ल कलम कर। छका छक सात मर्डर करिस परशुराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छह झन भाई ल गोंद दिस, अउ अपन के दाई ल गोंद दिस। ता, अउ फरसा ल मढ़ा दिस अपन पिता के चरण में, अउ हाथ जोड़ लिस गा। जमदग्नि कथे, बेटा, तोर पितृ भक्ति से मैं प्रसन्न हूँ। हे नी, सग माता ल काट दे केहेंव ते काबर कहिके नहीं पूछे, अउ तोर भाई मन मोर आज्ञा के उल्लंघन कर दिन। हे नी, तोर पितृ भक्ति से मैं प्रसन्न हों रे। अब मांग वरदान, का चाहिए वरदान में, बोल। तब मोर तपस्या से प्रसन्न हस पिताजी? हाँ। मोर सेवा से प्रसन्न हस? कथे हाँ। त एके वरदान दे। कइसे? ये दई अउ भाई मन जी जाए कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दई अउ भाई मन जी जाए, हे नी? अउ होश मत रहय एमन ल के एमन ल काटे रेहेंव कहिके। माता के मन में दुख होही। वो जानय मत कि परशुराम मोर गर्दन ल काट दे रिहिस कहिके। न भाई मत जाने। मन में मतभेद होही, गुरुजी, कृपा कर दे, एमन जी जाए किहिस नी। जमदग्नि खुश होगे, बेटा, मोर आज्ञा के पालन घलोक कर डारे, अउ वरदान मांग के दई अउ भाई घलोक जियात हस रे। तब मारे के आर्डर कोन दे सकथे? जेकर जियाए के पावर हे, ते दे सकथे का? अउ आजकल हमन कहीं नहीं जानन ते मन, मार, मार, मार। हव, अउ मरत ले मार दिही त ते जाबे का जेल? वो मरइया ह जाही बिचारा। ते थोरे जियाए के पावर हे तोर में। त जेला पाथे तेला कहत रहथन, मार रे, मार, या। हम मर जाही त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारे के आर्डर दे हे, तेमे जियाए के पावर हे। जमदग्नि हाथ ल अइसे करिस गा, एक, दो, थ्री, 50 डोमरी कहे कइसे? देवता मन अइसे करथे, संत महात्मा मन त इहाँ फोकस निकालथे। अइसे? हाँ। मुंह कटे रहा मुड़ी ते जुड़ गे, अउ ज्यों त्यों खड़े हन कहात, अउ पुजवन परे हे ते नहीं जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोंदे रहा तेला, सब भुला गे, लेकिन परशुराम तो जानत हे। परशुराम हाथ जोड़ लिस, पिताजी, भले मैं आपके आज्ञा के पालन करेंव, लेकिन माता हे, मोर जन्मदात्री माता हे, मोला मातृ हत्या लगे, तेकर पाप ह कइसे धुलही गा? कथे, एक काम कर बेटा, तीर्थ यात्रा कर, अउ तीर्थ यात्रा करत करत आखिरी में कैलाश जाबे, अउ शिव जी के आज्ञा के पालन करबे ना, तहन तोर मातृ हत्या कट जही रे। कथे, हव पिताश्री। उही दिन ले परशुराम, हाँ, तीर्थ यात्रा करते करते कहाँ पहुंचे लगे? कैलाश पहुंचे हो शंकर जी का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे भोला, आहो। आज ले जपे नहीं सीताराम। भोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे भोला, आहो रे। आज ले जपे नहीं सीताराम। भोला का होगे, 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 आज ले जपे नहीं सीताराम। होगे, आज ले जपे नहीं सीताराम। बोल दुर्गा मैया की जय। संत मन ला देखिस तो प्रणाम करे लगे, सब देवता मन हावे, प्रणाम करे लगे परशुराम। परशुराम शिव जी पांव परिस ना, त आव, आव परशुराम, आव। हाँ, एक काम कर दे, कथे तोरे आज्ञा पालन करे बर तो आए हों प्रभु, काय आज्ञा हे बताव। ते जनकपुर जा, अउ जनकपुर जाके मोर धनुष माढ़े हे जनकपुर में, ओकर नित प्रतिदिन पूजा करही, जनक जी बता देबे। कथे, "हव गुरुजी।" त शिव जी कथे, "महाराज, अब ते जानत हस मैं काबर आए हों तेला, मोला मातृ हत्या लगे हे, अउ पाप ह नाश कइसे होही महाराज?" अइसे किहिस त रे उही में हे, ते धनुष के पता ल बता देबे, अउ महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर। अउ जे दिन धनुष ह टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहां तोर मातृ हत्या कट जाही रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, वो धनुष के टोरइया ल देखबे, ततकिन तोर मातृ हत्या कट जाही, तक पावा। देख, तो भगवान के दर्शन करथन ते कतका प्रतिफलित देथे, कतको बड़ पाप हे तेकर नाश हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, महेंद्रगिरी पर्वत चल देबे, तपस्या करबे, अउ जे दिन धनुष टूटही, ते दिन तोर तपस्या टूटही, अउ धनुष के टोरइया ल देखबे, ते मातृ हत्या कट जाही, ते मुक्त हो जाबे बेटा। अइसे कथे, "अहो भाग्य महाराज।" हर हर महादेव के पांव परी, अउ चले लग गे परशुराम कहाँ? जनकपुर बर चले जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत दरसा जिमि पाथा कटारही। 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 सरधा तप निसि ससि अपहरही। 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 संत दरस की जय। तो साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म के पाप धुल जथे, पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत दरस जिमि पातक टरही, सरदा तप निसि ससि अपहरही। अच्छा, जेठ बैसाख के दिन में गर्मी भर घूमे हस, मंझनिया भर, अउ गर्मी भड़क गे शरीर, त रात के चंदा उही नी, तहन भांठा में जाके बइठ जा। त जतका तोर शरीर के ताप हे, तेकर हरण कर लेथे चंद्रमा ह। तइसने गुरु हर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ओकर दर्शन करबे त पाप के हरण कर लेथे वो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो सुंदर परशुराम पहुंचे लगे जनकपुर। अब जनक जी जानिस कि परशुराम जी आहे कहिके, तो स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" सुंदर चरणामृत लीन, चरण पखारिन, राजघराना के बात हे भइया, ब्राह्मण देवता पहुंचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करिन, जलपान करवाइन, तब कहे लगे, "राजन, मैं शिव जी के संदेश लेके आए हंव।" कथे, "का संदेश हे प्रभु?" कथे, "ओकर धनुष तोर राज में माढ़े हे, अउ ओकर नित प्रतिदिन तोला पूजा करना हे।" त कते कर हे बतातेव त मंगवा लेतेन, कथे, "ओला लाने नइ सकंव, तीन-तीन धरती के वजन हे, तेला लाने सकबे? वो जोन कर हे, तिही कर पूजा कर ओकर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जो आज्ञा प्रभु। परशुराम बता दिस, अउ चले लग गे कहाँ? महेंद्रगिरी पर्वत चले जात हे तपस्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम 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 राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी वो धनुष कर पहुंचिस ना, देखथे तो शिव जी के धनुष हे दादा, पिनाक धनुष। घेरा मरवा दिस अउ ओकरे पूजा करत हे नित प्रतिदिन। जो स्थिति माढ़े रहिस ना, उसने रिहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन-तीन धरती के वजन हे, तेला कोन उठा सकथे? जोन कर माढ़े, तिही कर पूजा करत हे ओकर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। समय बीते लगे त रोज पूजा करे जाय सुनैना माता जनक जी। एक दिन 7 साल के रहय, हाँ, जानकी जी, 7 साल के रहय माता सीता, ते पहुंच गे उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा करे बर गिस जनक जी सन, हाँ, सुनैना माता सन, त सीता जी घलोक गिस। अब जाके देखिस त पूजा करत रहय तो दूबी जाम गे हे दादा। ओला वो कोन उठाय? जोन स्थिति माढ़े तइसने माढ़े। हाँ, अउ कोनो कहींच नहीं, पूरा पंखरहा जाग गे। इसने पूजा करत देखिस गा ओला सीता जी, कथे, "पिताश्री, हाँ, ये धनुष काकर हे?" "बेटी, शिव जी के धनुष हे।" "अई त एकर साफ सफाई, एला कोनो उठायच नहीं सके बेटी, कोन एला साफ सफाई करी?" सीता जी के मन में बड़ा, हाँ, क्षोभ होइस गा रे, तो पूरा वहाँ बंद खर हम तो पा जात हे, कइसे करन? हे नी? त सीता जी पूजा करिस, रात हो गे वो दिन। अब बिहान दिन 4 बजे रात के स्नान ध्यान करिस अउ गघरी म पानी धरे हे अउ गौ माता के गोबर गौशाला ल, अउ चले लग गे कहाँ? उही धनुष कर चले जात। त जल भरन जानकी आई हो, मोर केवल मा। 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 मोर केवल मा रे, मोर केवल मा। मोर केवल मा, मोर केवल मा। मोर केवल मा, मोर केवल मा। केवल मा, मोर केवल मा। जल भरन जानकी आई हो, मोर केवल मा। जल भरन जानकी आई हो, मोर केवल मा। अउ गघरी म पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चले लग गे कहाँ? हे नी, वो धनुष करा। अउ गिस हे, गाय गोबर ला घोर दिस अउ मढ़ा दिस, अउ धनुष ला डेरी हाथ में धर के उठाइस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे गिनती धरती के वजन हे ना, तेला डेरी हाथ में धर के उठा दिस, अउ जतका बंद हे ते सब ला नींद दिस, नींदत ले ओला धरे डेरी हाथ अइसे, अउ नींदत सब ला साफ कर दिस, ओकर बाद फेर गोबर पानी में ओला चकचक ले लीप दिस अउ धनुष ला मढ़ा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा सुराहीना गैया के गोबर मंगाई के, खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। कइसे? पहिली सूर्य उदय नइ होय रहय ना, त माता मन पहिली अंगना द्वार लिपय। हाँ। बेर नइ होय रहय, हाँ, लीप दे अउ सूर्य के प्रकाश परे तो सूर्य देवता आशीर्वाद दे, बेटी, मोर स्वागत में ते अंगना द्वार लिपे हस रे, जा तोर घर में मोर लक्ष्मी के निवास रहे। ए सूर्य नारायण कथन, वहू नारायणेच, ओकरे अंश। अइसे त लक्ष्मी आशीर्वाद दे, अउ सूर्य के प्रकाश परथे, गोबर ला लीप दे रहा, अउ सूर्य के प्रकाश परही ना, तो ओमे सुगंध आथे, सुगंध। वो सुगंध सूंघे शरीर के कई ठन बीमारी के नाश होथे। अध्यात्म कारण। तुलसी में पानी रुको दे अउ खड़े हो जाए, तो ओमे सुगंध ही ते सूंघे के पेट भर। पानी रुको के वैज्ञानिक कारण घलोक हे अउ अध्यात्म कारण घलोक हे। हाँ, नी लिपे सके ते माता मन गोबर ल घोर दे अउ छरा दे दे, छरा। अब के बहू बेटी मन काला छरा ल जान, टाइल्स लगे ते में छरा देबे, तोरे छरा दारा हो जाए। कहाँ कोला छरा ल देबे गा? जमीन रहा त लिपे। अउ गोबर हमर बर अब्बड़ उपयोगी। हाँ, अब तो बहू बेटी मन गोबर ल छीना पसंद नहीं करे। ता पहिली बेलन खेदे ल जान भई सीरज के। दूसरा घर, देन बाबा मोला बइठन दे गा खेदन। खेदे चले नहीं होय, इहाँ पहिला हागही तेल झोंकहूँ का। अब ओतका जुवार बने लागे गा, गड़गड़ गड़गड़ ढोले बेलन हाथ बइठे रहा। पूछी ल टांगे बइला म, वो दे, वो दे, वो दे, वो दे कहाँ। पाँच ले कूदा ना, पेरा ल धरा ना, वो गोबर चोता ल झोंका नहीं। हे नी, अउ गोबर चो, बिहनिया के बेरा हे जी, अउ गोबर चोता ल झोंकन त गरम गरम हवा एमे परे। कहिता, वो एंटीबायोटिक के काम करे वो। त गोबर हमर बर अब्बड़ उपयोगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लक्ष्मी कामे आए हे मृत्यु लोक में? गाय गोबर। ता गौ माता के शरीर में सब देवता मन के वास हे नी, त लक्ष्मी कहाँ हे तेल बताबे, वो गाय के गोबर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती कोई भी धर्म के काम करबो त गाय गोबर में लेपन करथन। गौरी गणेश घलोक बनाबो त गाय गोबर से बनाथन, अउ दूसरा गोबर से बनथे? गौरी गणेश ह तमाशा झन करत रह। नी बने ददा, गाय गोबर में बनही ददा। कइसे? दूसरा सामान खंग जाही, बन जाही। गाय गोबर खंगही, बनही का? कइसे? त गाय गोबर से ही अंगना द्वार लेपन कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नहीं ते, हाँ, पूजा कर ला त कम से कम तुलसी चौरा कर ला त लीप दे बने गाय गोबर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गाय गोबर में लीप दिस, डेरी हाथ में टांगे रहिसे, नींदत ले, लीपत ले, ओला मढ़ा दिस। जे तिल भर टारे नहीं सकिस रावण हा, जे तीन तीन धरती के वजन हे, तेला वो डेरी हाथ में उठा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम जय सीताराम, सीता आदि भवानी। सीताराम जय सीताराम, सीता आदि भवानी। सीताराम जय सीताराम, सीता आदि भवानी। सीताराम जय सीताराम। हाँ, वो पार के मन ला बता दे, नंदिया वो पार के मन ला। अउ खड़ तीन में बइठे हे ते मन ला। ताली बजा ल कहाथे कहि दे। सीताराम जय सीताराम, सीताराम, सीताराम जय सीताराम। पहिली में बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बंदव पाखा के ओधइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अतका कथा के विघ्न बाधा। जे गोड़ हाथ लमई ते नी भजे ददा। अरे घुच न बहिनी, मोला लस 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 लागत हे। कइसे? त आराम फरमाबे त कहाँ बन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला ताली बजाना हे। सीताराम जय सीताराम, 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 सीता आदि भवानी हो मैया, दुर्गा आदि भवानी। सीता आदि भवानी हो मैया, दुर्गा आदि भवानी। सीताराम, जय सीताराम, सीता आदि भवानी। सीताराम, जय सीताराम। दुर्गा मैया की जय। ये बात हे। तब परशुराम बता दिस, उहाँ चल दिस अउ धनुष ल मढ़ा दे सीता जी लीप मार के। होत बिहनिया जनक जी पूजा करे ल गिस उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके देखथे तो चकचक ले लिपा हे दादा। अउ धनुष माढ़े हे, जनक जी अबाक होके पूजा के सामान ल मढ़ा दिस हो। अरे, ये धनुष के साफ सफाई करइया कोन हे? अउ जब तक ये धनुष नी उठही, तब तक ये असंभव हे साफ सफाई करना। अउ लिपे हे एला, कोन आ रिहिस इहाँ पूजा करे ला? वो पूजा नी करिस जनक जी अउ लहुट गे। हाँ, कोन गे रहे पूजा करे बर? हाँ, कथे सुनैना माता, कथे महाराज, आज तो मैं नी गे हूँ, आप जात हो। कोन गे रिहिस उहाँ? त द्वारपाल मन बताइन। हाँ, राजा साहब, 4 बजे रात ले, है नी, सीता जी पहुंचे रिहिस हे। हाँ, गघरी म पानी धर रिहिस हे, अउ गाय गोबर, अउ उही पहुंचे रिहिस हे। सीता जी कर गिस, बेटी, ते गे रहे धनुष करा पूजा करे बर? अब पूजा तो नहीं करे पिताजी, लेकिन साफ सफाई करे हूँ। कइसे करे बेटी? वो तो बड़ बन खरा रिहिस गा, काली देखे रहे होता। त कइसे करे? ओला साफ कर दे। त धनुष ला, ओला तो डेरी हाथ में टांग दे रहे हूँ। डेरी हाथ में से टांग देंव अउ नींद देंव अउ लीप देंव, त नींदत ले, लीपत ले ओला धरेच रहे, कथे, "हव।" कहाँ मढ़ाते हो? ओला धरेच रहे। हाँ? अउ सुंदर धो धुआ के मढ़ा दे हूँ किहिस गा। जनक जी मुड़ी धर के बइठ गे, भगवान, ये तीन तीन धरती के वजन हे कथे। है नी, परशुराम जी महाराज बताए हे मोला कि जोन करे तीन कर रही, ओला उठाए ल कोनो नी सके कहे। अब ये उठा दिस, मतलब ये एरे गेरे नहीं, मोर घर आहे ते। काबर? वो तो धरती जनम ले, वो माता गर्भ से प्रकट थोरे होय, है नी, जनम प्रकट होय कहाँ ले? धरती से। भय प्रकट कुमारी, ता धरती ल जनम ले हो, त नानमुन पावर हे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो त आदि शक्ति धनुष ला धर के उठा दे हे अउ लिपत ले, नींदत ले, हाँ, लीप बहार के, हाँ, छक छक ले धो धुआ के मढ़ा दिस ओला। प्रतिज्ञा कर दिस जनक जी कथे, अब मोर बेटी ओला डेरी हाथ में उठा देथे, है नी? त ये धनुष के जे भंजन कर दिही ना, तेकरे सन एकर विवाह करवाहूं, अलवा जलवा सन नी। उही दिन प्रतिज्ञा करे हे जनक जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला कहे थोरे भाई, एला टोरवा देबे कहिके, है नी, एकर पूजा करना हे कहे शिव जी, लेकिन नी। जनक जी कथे, जे धनुष में प्रत्यंचा चढ़ा दिही, है नी, एला उठा दिही, तेकरे सन में मोर बेटी के विवाह करहूं, कहिके प्रतिज्ञा हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही निमंत्रण में विश्वामित्र, राम अउ लक्ष्मण, इमन जनकपुर पहुंचे लग। जइसे जनकपुर में गिस त हरियाली छाए हे गा, शीतल मंद सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे। श्याम, श्याम। वाटिका म गिस त मन अतका आनंद होगे, तो राम जी कहे लग गे गुरु जी ला, हाँ, विश्वामित्र जी ला, इही वाटिका म रुक जातेन का महाराज? अइसे किहिस तो विश्वामित्र कथे, मोर मन के बात ला कहि दे राम। ले ठीक हे, आज इहिंचे विश्राम करबो, काली तो स्वयंवर हे, काली जाबो राजमहल, आज इहिंचे विश्राम करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो घूम घूम के देखा तो वाटिका ला हरा भरा, तो ओकर प्रताप काकर हे? वो अयोध्या के देन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पुष्प वाटिका हे ना, एक घांव लेसा गे रिहिस ददा, साधु के श्राप से। वो आई नी वाटिका में एक झन, आओ ले, बने देख के उठ। वो दूसरा बगल वाला घबरा गे रिहिस। हाँ, मोरे डहर चपक दिही का ददा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जनक के वाटिका हे, पुष्प वाटिका, है नी? अउ वहाँ एक साधु आके बइठे रिहिस, अउ साधु बइठे रिहिस, तेला जनक जी नी देखिस गा। कोई बले गिस तभो नी देखिस वो। गुस्सिया गे वो साधु, "अरे, ये देश के ते राजा, अउ एक साधु के सम्मान नी करत हस, मेरा अपमान करते हो? जा, मेरा श्राप है, ये अतका सुंदर वाटिका में ते मुग्ध हस ना, ये वाटिका जल के राख हो जाही," कहिस गा। वो दावा धर लेता था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चनचनात ले लेसा गे। जनक जी घबरा के, "गुरुजी, मैं आपके आगमन के मोला आभास नहीं होइस, है नी? मैं आप ला नहीं देख पाएंव," कहिके डंडा सरन गिर गे, पांव परे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत हृदय नवनीत समाना, क्रोध हो जाही त हो जाही, लेकिन काकरो आंसू देखे नहीं सके महात्मा मन। कइसे? वो महात्मा कथे, "बेटा, श्राप तो दे डारे, जबान से बोली अउ बंदूक से गोली वापस नहीं आय। अब ये भुंजात होगे, हाँ, लेकिन आशीर्वाद देत हे।" कोनो सती नारी आके, हाँ, कच्चा घड़ा में अउ कुंवारी धागा में कच्चा घड़ा, कुम्हार मन बनाए रथे, सुखोए रथे नहीं, पके वाला नहीं, कच्चा घड़ा। अब गा निर्माण भर हो हे, हाँ, हंड़िया बने हे, कच्चा पकही हंड़िया। ओमे कुंवारी धागा म बांध के जे कूप से, कुआं से पानी निकाल के अगर वाटिका में झलक दिही ना, त सदक ली हरा भरा हो जाही, वो पतझड़ होएच नहीं, पाना नहीं झरे रे। जा मोर आशीर्वाद हे कहि दिस। अउ साधु उठिस अउ रेंगते रेंगिस। जनक जी तो श्रापित हो गे रहा, जल गे रहा, हे नी? त कोन ला कहा? त अयोध्यापुरी निमंत्रण भेज दिस वा। काकर बर? कौशल्या माता बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कि कौशल्या माता आ जतीन अउ कच्चा घड़ा में कुंवारी सूत में पानी तीर के ये वाटिका में अगर झलक देतीन, हे नी, तो हरा भरा हो जतीस कहे। तो दशरथ ला निमंत्रण मिलिस गा पत्रिका। पढ़िस दशरथ महोदय, कथे, मैं तो वह देवलोक जात, लेबो ते चल देबे। हाँ, अब वो काम ला कर देबे रे भाई, तोला बलाए हे किहिस ना। तब कौशल्या सिंगार करत रहा। तग 16 सिंगार करके चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। तहू मन तो तुंहरे सिंगार हे वो। ताली तुमन नी बजाहू त कइसे बनही? सब चीज के सिंगार करत हव माता मन। त हमन करथन का सिंगार? टिकली मिकली, फुंदरी उंदरी, सब तुंहरे च दाई हो। अब तुमन नी बनहू त कइसे? अब तो भगवान के अब्बड़ कृपा हो गे। अब तो फरमाइश में जियत हे माता मन। ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे गोड़ बर, अब बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर कही। त पहिली एक ठन लुगरा, हमर जानती के बात हे भाई, आधा ल सुखोय, आधा ल पहिरे, चिरा जाय त कहाय लुगरा चिरा गे वो, ले बजार के दिन लेबो, त 8 दिन ले अउ चिरहा ल पहिर डारे। अउ अभी वो डोकरी मन कर संदूक नी धरत हे लुगरा के मारे। अउ बहू बेटी के बाते छोड़ दे, वहाँ सोफा सेट उछलत। त गा, मोर बर ले देते राजा लुगरा, ये ताली ल बजाओ, अउ जे ताली नी बजही ना, समझ जाओ अपन घर वाला सन खटर पटर हो का हो। अब प्रेमे नहीं हे त काला बजाबो, सब लतिया मान ले। हाँ, ओमन देखत हे होते। राहत रे हमर घर के बजही कि नी बजही ते। हाथ ला सब ला टांगना हे जोरदार, ताली बजा। मोर बर ले देते राजा, कई झन मन नी बजा, काला बजाबे या? हम तो अपन दई घर के पहिरथन कहि। जाथन तीजा तिहा चार ठन पांच ठन लानथन बहिनी, वो तो लेबे नी करे, कंजूस हे। अब ले बजा देव, कइसे करबे, कहाँ चोकेल पहिरस? सिंगार हत पति के का? त मोर बर ले देते राजा, तुमन दोनों झन बजाओ। ये महिला मंडल मोर्चा के का? अब ते बजाबे त एमन बजाही बहिनी। हाँ, ते अध्यक्ष हस। नहीं गा? हाँ, अब तुमन पद चिन्ह म तुंहर ओमन चलही। अब इहाँ कमांडो हे नहीं, कमांडो। सिसरी बजाथे ते। हे, तरिया पार नी जाना हे। सर्र के सीटी बजा। हे नहीं, माता मन के अब्बड़ बढ़ गे ददा, हर चीज में आगे बढ़ गे। अब छोकरा मन गधा हो जात हे गा। पहिली तो लड़की मांगे ल जान नी, त लड़की मन कम पढ़े रहा, लड़का मन अब्बड़ पढ़दार रहा। कतका पढ़े गा तो लड़की हा, अब पांचवी ले देख पढ़िस हे गा, तहन ओ तो बनी भूती जात हे। रांधी गढ़ी तो कतक पढ़ाबे, अइसे कहाँ? अब लड़का मन गधा हो गे, अतका लड़की मन पढ़दार रथे, हे नी, टूरा मन गधा हो गे। ले देख आठवीं पढ़दारी ते पढ़दारी, तहन ए धाले चंचल ले कटवा हे। अउ चंचल ले कटवा के मोटरसाइकिल एक ठन ले दे हे ददा, सर्र कोती जाथे, सर्र कोती जाथे, अउ सांझ कन जमाथे। गांजा होय त कहीं होय, अउ टूरा मन मंदवा दरवा हो जात ददा। तुंहर गांव मन ल नी कहा भई, हमर दहा। इहाँ आम काम कोन पीही गा? इहाँ हे नी, इहाँ नी, सब कबीर पंथी, इहाँ सब कबीरहा हे। त हमर डहर के बात कइसे? एको झन इचो ढकेलथे का? हवे? नहीं हे ना? हाँ, बहुत अच्छा हे। तब तो अतका कथा होथे भगवान के मार। ये कोन हे? त पूरा चटई ल उखाड़ देथे। ये हमन ल ढकेल दिही ददा, ये ददा। लेगो ढील मत। त लइका ल ढीलो मत भाई। एक झन ढीलबे तहन दूसरा ढील दिही। जा रे, ओकरो ढीला हे, हमरो ढीला हे। तहन कथा गए, अब लइका ल धर, प्रेम, गिर गुरा जही बहिनी, काबर चटई बिछल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली लड़की मांगना अब्बड़ मुश्किल हे, अब लड़का नहीं मिलत हे लड़की मन बर। कई झन कथे, "चल ना बाबा, मोर बर मांग देबे गा।" कई झन साथे साथ में चल देथे डोकरा मन, "चल रे, जस के बात हे," कही। लड़की घर जाथे, "कतका पढ़े हे गा तोर लड़की हा?" "वाह, ये तो वहाँ बीएड डीएड करत हे।" "दे हरे।" "मैं तो आठवीं फेल हूँ बाबा।" "पहिली नहीं बताते दोकहा।" "ले सगा भाई के चाहा वाहा नहीं पियन।" "अउ काला पीबे, उहाँ तोर बुदे नहीं लहात।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कई झन मांगत हे, ते मन धोखा देख मांगत हे। "पीथे गा?" "वाह, सूंघे नहीं भाई।" "नहीं जानन हमन," कही, "सूंघे नहीं," कही, है नहीं? अउ रोज पीथे अजरहा, लेकिन मिल तो जाए कही के, नहीं सूंघे। फलदान बर बने रहिस, बरात अइतनी दिन पी डारिस एक झन। हमर गांव तीर के बात हे, है नहीं? अतका पी डारिस ते भांवर किंजरे नहीं सकिस गा। अउ का के मांगे रहा, नहीं सूंघे कहे। हमन नहीं जानन उसने ला, मंदवा दरवा हमर से कोई नाता नहीं है कहा। अब ये अजरहा रोज पियइया हे। अब उही दिन पिया दिन ओला, जे दिन बरात गिस ते दिन, वहाँ आजादी दिवस मनाथे काथे भाई, टूरा मन आजकल, आज एक भर तो हंस रे तुम्हारा, तहाँ तो शादी हो जाथे कर ले। पिया दिन कस के भांवर किंजरे नहीं सकिस गा, मुड़ी ओथर गे, ओरम हाथ गोड़। अब भांवर परथे त अइसे अइसे खसलाथे का? मुड़ी ला डोलाव, तुमन नहीं खसलाय हो। ढेड़हिन सुवासिन मन अइसे अइसे खसलाय, जड़ंग जड़ंग मत रहिबे बहिनी, अइसे खसलाबे। त भांवर में उसने खसलाय के, अउ त ये कहाँ खसलाय? एकर तो अइसे उल्टा हो गे पाँव से रपोटत। एक भांवर ला देखी छोकरी गा, गुस्सिया गे छोकरी, "अरे, ये भांवर ला नहीं किंजरे सके त मोर संग का जीवन बिताही?" निकाली चप्पल, तीन चार चप्पल दिस ओ टूरा ला। भड़े मड़वा मार दिस, तीन चार चप्पल मारिस, "ले जा तोर बराती ल," कहि दिस गा। का करे, गलती थावे, बराती वापस हो गे, लड़की के शादी हो गे, लेकिन वो टूरा का आज ले शादी नहीं हो। आज ले कोन दिही लड़की उसने ला? आज ले शादी नहीं हो। अउ दूसरा के शादी होथे ना गांव में, त वो टूरा ल टेंशन हो जाथे। दूसरा के शादी होही, त लोड मंद पीही अउ तरिया पार में गाना गाथे कथे, "अच्छा सिला दिया तूने चप्पल मार के।" वो चप्पल में मारे हे, तेला आज ले सुरता करत हे बेचारा। त जीवन ल अच्छा बनाना हे, त नशा से मुक्ति पाव रे भाई, नशा ल छोड़ाव। कइसे? सर के चिरही अउ चार पांच ठन गुटका ल मुंह म डार। हाँ, हाँसी तोर मुंह कहाँ देखे हो राजा रहा के? वो तो दांत में खैरी रथे गा, रापा म खड़ होरबे त नहीं निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? नशा से मुक्ति पाव। हाँ, दाई मन घलो फंसे हे कई झन नशा में, त वहू चीज ल त्यागव, तब तो गृहस्थ जीवन अच्छा रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का धर्म सुधार लो, बस हो गया भजन। मन का धर्म सुधार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 बुरी आदत सुधार के रखना हे। सुंदर कौशल्या माता श्रृंगार करत रहा, कहाँ जाए बर? जनकपुर। हाँ, जे सती हे, ओकरे हाथ से पानी झलका जाही नी, ये कूप ले निकाल के, तो ये वाटिका हरा भरा हो जाही, सदा के लिए पान वान नहीं झरे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ श्रृंगार करत रहा त ओतकी जुवार ओकर दासी आ गे कौशल्या माता के, "माँ, कहाँ जात हस अब्बड़ ते हा? है नी, कहाँ जात हव?" "अब श्रृंगार करत हव।" "अब का बतावं बहिनी, कइसे? मोला जनकपुर बलाए हे।" "हाँ, सुनैना, हाँ।" काबर ओकर वाटिका भुंजा गे, संत महात्मा केहे हे कथे, कोई सती नारी आके उहाँ कूप से पानी निकाल के अगर वाटिका में डाल दिही, त सदक ली हरा भरा हो जाही कहिके हे। ओकरे सेती में जात हंव। ओतकी बड़ काम ला करे बर ते जाबे वो, मैं चल देथंव किहिस। महूं त पति के बड़ सेवा करथंव। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। मैं पति के चरण सेवा करथंव, पति के प्रति मोर रति हे, अउ तुंहरो सेवा करत हंव। अतका दिन ले रानी अउ राजा के सेवा करत हंव, त मोरो म कोई भक्ति त होही, कृपा कर देते दाई। तोला नानचन चीज बर जाए के जरूरत नइ हे, मोला आज्ञा दे दे, मैं जाहूं। त ओमन तो मोला बलाए हे, त कइसे करों, मोर जाए के इच्छा हे किहिस ना। तब कहे लगे ओ दासी ल कथे, "दे मोर कपड़ा ल पहिर अउ जा, अब मुड़ी ल ढांके रबे, उघारबे मत।" वो तो घम घम ले पहिरा दिस गा। वो तो पांव नइ दिखे, अइसे पहिरथे माता मन, पांव नइ दिखे, चमचम ले, हे नी, पहिरे हे, मुंह ल ढांके हे, अउ रथ में जाके बइठ गे। सब अयोध्या वासी मन कहाथे, "कौशल्या माता हे।" अब वो कोन हे? वो दासी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या माता के सेविका हे, ते पहुंचे लगे कहां? जनकपुर। ओ स्वागत करिन गा, आरती बंदना सब, वो तो मुड़ी ढांके रहा। "आओ, आओ माता जी, आओ, बइठो।" सुंदर जलपान करवाइन, अब चलो वाटिका में। त हड़िया में, कच्चा हड़िया में कुंवारी धागा ल बांध दिन। अब बांधिस हे, अउ मन क्रम वचन से अगर पति के सेवा करे हों, सरजू जी के सेवा करे हों, दशरथ महाराज अउ कौशल्या के सेवा करे हों ना, हाँ, माँ, त आज ये गंगा जी में निकले, अब ये सदक ली हरा भरा हो जाए कहिके, वो कच्चा घड़ा में कुंवारी धागा ल बांधिस, अउ कुआं म डार दिस गा। अब एक घांव कोन डूमे, तीन चार घांव टभोर दिस। वह बड़े जान डोरे के सही। अउ टभोर दिस, अउ खींच दिस, अउ खींच के जइसे पानी झलकिस वाटिका में, ओ हरियाली छा गे ददा, हरा भरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों तरफ हरियाली छा गे। त गा बगिया लगा ले मन मोहनी, बगिया लगा ले मन मोहनी। सेवा म गाथन उसने, हे नी? त ओ बगिया हरा भरा काबर होगे? ओ दासी गे रिहिस ते कोन हे? उही तो मल्लिन हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे ह कौशल्या माता के ओकर दासी रिहिस हे, ओकर बर गजरा बना के लेगे, ओकर बर हार बना के लेगे। पहिली राजा राठी मन घर हार बना के लेगे। हाँ, कइसे? माली मन के का काम हे? भांटा जगाए के, रमकलिया, धनिया, मेथी, त का फूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नहीं तो एक पेड़ फूल बिल्कुल पटेल मन घर रहना चाहिए। अउ 12 महीना, काबर ओकरे नाम से तुंहर मन के नाम फूलमाली परे। भगवान के शरण में जाथे वो फूल ह। कइसे? मुड़ी ल डोलाओ। वो गमला फमला ल झन लगाए के, प्लास्टिक वाला ल। कम से कम एक ठन फूल के पेड़ बिल्कुल रहना चाहिए जो 12 महीना फूले। ओकरे सेती तुमन ल फूलमाली कथे, मरार। साग भाजी महत्व बाद के, लेकिन फूल ह तो पहिली भगवान में अर्पण होही। कइसे? शाकंभरी माता कृपा हे जो उत्पत्ति कर दिस, फेर वनस्पति ले, एकर सेती साग भाजी, लेकिन ये फूल ह उही शाकंभरी में चघही पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बिल्कुल फूल रहना चाहिए। कइसे? नहीं हे ते मन आज जा जो काकरो चोरा चोरी कोचक डार। अई हमन ल गड़बड़ समझही दाई, दाई। अउ धनिया अब्बड़ अकन बोत हस त एक ठन पेड़ ल गोंदा के लगा दे। कइसे? मेथी अब्बड़ अकन बोत हस त एक ठन अउ नहीं कहीं मोंगरा लगा दे। त 12 महीना फूल फूले, तइसे फूल रात रानी लगा दे। कहीं होय फूल बिल्कुल तोर घर में रहय। अउ नहीं कोनो टोर के लेगही, भगवान में चढ़ही, अउ तोर घर ले जात हे पुण्य तहू ल मिलही। त ये भाव, त मल्लिन हे, वो दासी गे रिहिस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मन क्रम वचन से जइसे, हाँ, उहाँ पानी डालिस हे, त तो हरा भरा होगे ददा, जइसे चंचल ले लेसारिस ना, तइसने हरियाली छा गे। कौशल्या माता के जयकारा बोले लग गे गा, कौशल्या माता की जय हो, दशरथ महाराज की जय हो, अयोध्या धाम की जय हो। ये जनकपुर। सब परघा के लानिन ओला। अब भोजन पानी सब तो बने पइस, अउ रात के सुते के जुवार गड़बड़ हे। सुनैना माता राजरानी, अब ये आहे ते दासी हे, कइसे रानी संग सुतही? त आ न बहिनी, एमे सुतबो कहाय। नी रानी दई, तुमन सुतो, मैं खाल्हे में सुतहूं कहाय गा। अई त अयोध्या के राजरानी हे बहिनी, अब ते कइसे इहां एमे सुत? अइसे किहिस त चरण ल पकड़ लिस गा मल्लिन। हाँ। रानी दाई, कोनो ल मत बताबे। कइसे? मैं कौशल्या माता नी हों। त कोन अस? मैं ओकर मुड़ कोरइया। मैं दासी हों। अउ वो त आत रहिस, लेकिन मैं चल देतेंव, नानचन काम बर, ते काबर जाबे किहिस। अउ मिही आ गेंव। रानी दाई, मोला क्षमा करबे, कोनो ल बताबे मत, तोर काम तो बन गे। अब बका गे गा सुनैना, अई, ये दासी म अतका पावर हे दाई। अउ कोन जनी कौशल्या माता आतिस ते, ओकर कदम परतिस ते कइसे होतिस ते। ये तो दासी वहाँ कच्चा हड़िया म कुंवारी धागा में वहाँ पानी निकाल के छींच दिस, ते हरा भरा हो गे। अउ ये दासी के पावर देख, अउ कौशल्या आतिस त, ले बहिनी, कोनो ल नी बतान किहिस, सुतिस, अउ उठ के स्नान ध्यान करिन, नाश्ता पानी कोनो ल मत बताबे, कौशल्या च कहाथे जनकपुर के, जनक जी घलोक नी जाने। अब बइठिस अउ आ गे, कौशल्या माता पूछिस, काम होइस या? कथे, कइसे नी होही रानी दाई, तोर कृपा, तोर आशीर्वाद हे, हरा भरा हो गे। अइसे किहिस अउ तोर अब्बड़ जय जयकार होइस। एक दिन बात ल बता पारिस कोन ह? सुनैना माता मन कर कहीं बात ह नी पचे, मैं बता देंव। ता महाभारत से श्राप हे ओमन, हे नी? ता कहीं बात नी पचे, दाई मन के बाते च, नी त तुमन नी पतियाहू ना, त काकरो लींबू ल चोरा के लान लेबे। काकर लींबू कथे, वहाँ ठाकरे घर के। चुपे रहे रह, मत बताबे कहे, वो चटनी सिरात ले कहीं नी कहे। कइसे? अउ जी दिन चटनी सिराही ती दिन कही, तोरे सही लिमऊ चोट्टा नहीं तो कही। त माता मन अउ नी मरे के जुवार बताही, फेर बताही। त वो तो सुनैना माता के मुंह टुपटुपात हे ददा। बड़ा कृपा हो गे वो कौशल्या माता आय रिहिसे। हमर वाटिका हरा भरा सदक लिए, उहाँ फूल पत्र सब फूलही, वो तो पतझड़ होबेच नी करे, अइसे आशीर्वाद मिले। बड़ा कृपा, बड़ा सती नारी हे कौशल्या माता कहाथे, त वो भड़ंग ले गोठिया पारिस, वो कौशल्या थोरे वो ह किहिस। अब बका गे गा जनक जी, त कोन हे? कौशल्या नी होय, त कोन हे तेला बता, कथे ओकर दासी हे, मुड़ कोरइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, त मुड़ कोरइया म अतका पावर कथे, हव। अयोध्या वासी के, अरे कन कन में, हे नी, पुण्य भरे हे महाराज, हे नी, बैकुंठ के आधा टुकड़ा हे, उहाँ निवास करे हे, ते कइसे होय? वो दासी पानी झलक दिस ते त हरा भरा हो गे। अब कौशल्या आ जातिस त कोन जनी हमर ये महल का हो जातिस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस ते जनक जी फिकर हो गे, भगवान, हे नी, वो दासी आके हरा भरा कर दिस, ये जले रहिस तेला। तेकर ले स्वयंवर में नेवता नी देंव अयोध्या में। काबर? ये दारी स्वयंवर में धनुष भंग करे बर नेवता दे रहूं। अउ दशरथ जी वहाँ देवलोक कहाँ कहाँ जवइया हे, एको झन घोड़ा धोवइया ल खेद दिही, जा रे, धनुष ल टोर देबे कही, उही टोर दिही। त मोर बेटी वो घोड़ा धोवइया बर चल दिही, तेकर ले उहाँ नेवताच नी देना हे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती अयोध्यापुरी में नेवता नी दे रिहिस जनक जी, सब जगह नेवता दिस त योग्य नहीं हे का दशरथ नेवता दे के लइक, लेकिन अतका योग्य हे नहीं त भय हो गे जनक ल। ये बाबा, उहाँ दासी आइस ते तो, हाँ, कुंवारी धागा में अउ कच्चा हड़ा में पानी ढूंढ के छींच दिस ते मोर हरियाली हो गे, वाटिका पुष्प वाटिका आज ले पान ह नी झरे। अतका पन प्रतापी। अउ एको झन घोड़ा धोवइया ल भेज दिही त, ये धनुष ल का समझथे वो? हे नी, ये धनुष ल टोर दिही, त मोर बेटी घोड़ा धोवइया बर चल दिही। तेकर ले उहाँ नेवताच नी देना हे कि। त राम अउ लक्ष्मण कइसे आत हे? वो तो विश्वामित्र सन आत हे। विश्वामित्र जी निमंत्रण मिले हे ना, वो गुरु के साथ में आत हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कारण हे। हे नी? हाँ। नी दिन निमंत्रण ओला जनक जी। हाँ। दशरथ महाराज, अयोध्यापुरी में नेवता नहीं हे स्वयंवर के, लेकिन सब जगह नेवता हे अउ गुरु साथ में राम अउ लक्ष्मण उही वाटिका म आइन, तो शीतल मन सुगंध हवा चलत हे। हाँ, फुलवारी चलत हे। पुरवैया चलत रहय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है कतक सुंदर लागे, काबर फूल पत्र हे, सुगंध निकलत हे। मन आनंद होगे। राम जी कथे विश्वामित्र ल, महाराज, इही आश्रम, हाँ, इहिचे आज आश्रय ले लेथन, इही वाटिका म रुक जथन किहिस ना, तो विश्वामित्र कहे लगे, राम, मोर मन के बात ल कहि देते, आज इही वाटिका म रबो। तब तो विश्वामित्र राम लक्ष्मण उही वाटिका म विश्राम करत हे। हाँ, ये बात पता लग गे कोन ला, हे नी? मंत्री मन ला, जनक जी के। त मंत्री ल होशियार होना चाहिए। राजा ल ज्यादा दिमागी त मंत्री रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हे नी? अउ सरपंच बने हे अउ सचिव अंते तंते होगे त। एकर आवास ओकर में चल दी। गड़बड़ नहीं हो जाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के मंत्री बने हे तब चलही। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री बने रहय दादा, ज्ञानवान रहय, सात्विक रहय। कहाँ जात हे? हैं? अउ आबे का? संभालत वाले संभालत हे का, कइसे करही गर्मी ला? नी सकत तहन भागत। कइसे करबे, हे नी? हाँ, बड़ा दया हे भाई, तुमन बइठे होते। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो ताली बजाओ, विज्ञापन हो जाथे, मन आनंद हो जाओ, झूम जाओ, ताली बजाओ। मधुर मधुर नाम सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सीताराम राजा राम। सिया राम राजा राम, सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, शीतल मंद सुगंध हवा चलत उहिचे निवास करे हे, तो मंत्री ल पता लगिस त जनक जी ल जाके बताइन, गुरुजी, विश्वामित्र महाराज जी के आगमन हो हे, अब पुष्प वाटिका म हावे ओमन। ये दे, त मंत्री ल ज्ञानवान होना चाहिए। एक झन राजा रहय उसने गा, अउ राजा रहय तेकर मंत्री बीत गे। अउ मंत्री बीतिस त मंत्री बिना राजकाज कइसे चलही कहिके वो वैकेंसी निकाल दिस हो। अउ तीन प्रश्न राखिस, जे तीन प्रश्न के उत्तर दिही, उही ल मंत्री बनाबो। हो, लइका मन पढ़े लिखे रहय, ते मन डायरी पेन धर के बइठ गे राजा करा। का प्रश्न हे महाराज? कथे, देखो भाई, मंत्री पद की चुनौती करना हे, तो एक महीना के समय दिए जात हे, अउ एक महीना के बाद चुनौती करबो, तीन प्रश्न देत हे, अउ तीनों प्रश्न के उत्तर ल जे बताही, वो मंत्री पद में रही। त पहला प्रश्न का हे महाराज? पहला प्रश्न हे, आकाश में कितने तारे हैं? नोट करो। लेकिन लइका मन, पहला प्रश्न, आकाश में कितने तारे हैं? हाँ। दूसरा प्रश्न, मैं का सोचहूँ, तेला बताना हे। उही दिन एक महीना बाद बताबे, पूछहूँ ते करा। मैं का सोचत हों, तेला बताना। हाँ। अउ तीसरा, मोर कीमत का हे, तेला। तीन प्रश्न लिखो। अउ नोट करिन गा, चल दी, पढ़े लिखे रहय। ओ कंप्यूटर निकालिन, सर्च मारत हे, आकाश में कितने तारे हैं, तोर बबा नहीं जाने, तेला कोन जाने। ओला त मइनसे बनाय हे कंप्यूटर ला। कइसे? आकाश में कितने तारे, सर्च मारत मारत एक महीना सिरा गे गा। कहाँ के दिन रात सर्च करत हे। आजकल हमन उही म डिपेंड हन, मैं बता दे। कतको पढ़े लइका पहिली के मन अद्धा पनो पढ़े रहय डोकरा मन। हे नी? अद्धा एकम अद्धा, अद्धा दूनी एक, अद्धा तिया डेढ़, अइसे कहिके नहीं गा। अब बनी ल जोड़ दे, एक महीना गे हंव बबा, अतका म कतका, हाँ, अतका होही, दे गा एला। अब अतका, अतका होही रे, कतका होही कबे ना, तइसे देखात रहे मोर मोबाइल ला कथे, त कार पढ़े हे। पढ़े काबर हे तेला बता। उतारहा आदमी घलो मोबाइल चपक के बता दी। तोर पढ़े से कोनो मतलब हे? कइसे? पढ़े त हिसाब ना रे भाई। मुँह अखरा होना चाहिए, तोला पहाड़ा च याद नहीं हे। 20 तक पहाड़ा त मोला मुश्किल से वो होही त होही। वो जतकी पढ़त जाथे, अतकी भुला जाथे। हव, हव। त गा, आईएएस के प्रश्न पूछथे, आईएएस ऑफिसर बनथे ते मन कहाँ के ल पूछथे कथा? वो पहली दूसर के ल पूछही। कितने अक्षर होते हैं, कितने व्यंजन होते हैं, कितने स्वर होते हैं? कैसे? इतना पहाड़ा बताओ, है नहीं? ऐसे ऐसे तो है। अक्षर कैसे बनथे? एला पूछ दिही। अक्षर का निर्माण, हाँ, कैसे होता है, बताइए। ऐसे कहे। त कैसे बनथे अनार के आ कहाथे? तोर पहली पढ़े हे, तेल पूछत हे आईएएस में। ये दहा तोर बीएड डीएड करे हे, तोर डिग्री से हमला मतलब नहीं है। ते पहली तोर गुरुजी का पढ़ाइस तेल बता। अनार के आ हा कैसे बनथे तेल बता दे जी। तहन ते आईएएस ऑफिसर बन जाबे ते। कैसे? तो तुम्हारा आगे ऐसे गोल बनान, तहन ऐसे थूक में चाटन, तहन ऐसे करन कहिके, उसने में थोरे ओकर विश्लेषण बता। त अक्षर कैसे बनथे? लकीरों के मेल से अक्षर बनथे। आड़ी लकीर, खड़ी लकीर, टेढ़ा लकीर, लकीरों के मेल से अक्षर के निर्माण होथे। अक्षरों के मेल से शब्द के निर्माण होथे। शब्दों के मेल से पैराग्राफ बनथे। पैराग्राफ के मेल से पाठ तैयार होथे। और पाठों के मेल से पुस्तक बनथे। देख, वो एक ठन प्रश्न है, लेकिन पूरा पुस्तक तैयार होथे। ऐसने ऐसने पूछथे। और पहली पूछे तो पहली गुरुजी करके अनार के आ ऐसे बनाओ, ऐसे कहिके तेल पूछे। अउ हमन ओतकी में फेल हो जाथन। मैं अब्बड़ पढ़े हूँ गा, फेर मन नहीं लगिस कतका। ते त अनार के आ ल नहीं जाने हस, काला लगी? त ओती जाने, शुरू नहीं जाने, त गड़बड़ नहीं होगे? त पढ़ना अउ गढ़ना, जीवन में गढ़ना जरूरी है। ये लइका मन सर्च करत करत थक गे गा। त एक महीना बीत गे के ऊंचे एक झन डोकरा पहुंचिस, चुंदी पाक गे रहा। काय अब्बड़ तुमन काय काय करथो बाबू, एक महीना होगे। ते ह जानबे डोकरा, हमन सरी पढ़े हन, ते नहीं जानत हन ते ह। Hello, hello. तो कहे लग गे, "ओ बाबा," कथे, "का चीज के तुम्हाला चिंता हे, तेला बताओ।" कथे, "एके ठन चिंता हे बाबा।" कइसे? राजा ह मंत्री पद के लिए चुनौती करे, तीन प्रश्न दे। पहला प्रश्न, आकाश में कितने तारे हैं? हाँ, बस अतकीच जी। कथे, "वाह, अउ हे का?" राजा का सोचही तेला बताना। अउ तीसरा प्रश्न, राजा के कीमत का हे तेला बताना। बस अतकीच गा। कथे, "वाह, त ते जानथस बाबा।" कथे, "त चुंदी फोकट थोरे पाके हे बाबू। त ले न बता बाबा।" कथे, "त मंत्री ते बनबे त मैं बनहूं," किहिस। "चलो राजा कर मोला लेगव।" राजा कर लेगिस गा, नेगी चोगी पाड़े प्रधान सब बइठे हे। हाँ, अब पूछे लगे राजा, "देख भाई, एक महीना के समय दे रहे। अब मंत्री पद की चुनौती करना है, त कोन प्रश्न के उत्तर दुहू तेल बताओ।" त एक झन जवनहा कथे, "दे डोकरा बाबा दुहूं," कथे गा। खड़े होइस डोकरा, "हव बाबा।" कथे, "अब जानते देते हो बाबा।" त पहला प्रश्न ले ही पूछ तब बताऊं। पहला प्रश्न, आकाश में कितने तारे हैं? बोला, बता। डोकरा कहे लगे, "आकाश में कथस बाबा, ये आकाश में 9999 तारा हे।" अइसे कहि दिस गा। अउ नी पतियास, त एको झन ये टूरा मन ला भेजो, गन के आही कहिस गा। कते जाय दादा, वो राजा खुद नी जाने त कोन ला भेजही वा? अउ कोन नहीं कहय, अउ नहीं कबे त ते का नी बताय ओतका दिन ले? हे नी, 9999 तारा हे। हाँ, अइसे कही। तब बाबा कहाथे सही जी, अब सही तत बोलथे बाबा कि पहला सवाल राइट, डोकरा मेछा म ताव दे दिस। हाँ, फोकट के थोरे चुंदी पाके हे रे कहाथे। दूसरा सवाल, राजा कथे मैं का सोचत हों तेला बता। डोकरा बाबा कहे लगे ते मोरे बारे बर सोचत हस। कइसे? ये डोकरा कते डहर के गणित पढ़े दादा, वहाँ आकाश के तारा ल जान। अइसने हे ना? हाँ बाबा, मैं तोरे बारे सोचत हों बाबा। अइसे कहिस गा। दूसरा प्रश्न राइट। तीसरा प्रश्न, मोर कीमत का हे तेला बता। अइसे कहि दिस नी, वो डोकरा कथे तोर रत्ती भर कीमत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बने त इहाँ बने हन, खाली हाथ आए हन अउ खाली हाथ जाबो, मर जाबो त एक ठन लिंगोटी नइ रहय साथ, न एक ठन मुंदरी, न कहीं नहीं। हाँ, वो सब ल हेर के फेंक देथे। हाँ, अइ नी, निर्वस्त्र आए हन अउ निर्वस्त्र हमला जाना पड़ही, अंग में कहींच नइ रहा। त हमर कहाँ कीमत हे दादा? त चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी, चोला माटी के राम, एकर का भरोसा, माटी के राम। चोला माटी के राम, एकर का भरोसा, चोला माटी के राम। बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त रति भर तोर कीमत नहीं महाराज, सब आए हन ते खाली हाथ आबो, खाली हाथ जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कहे लगे रे, ये बबा बड़ा ज्ञानी हे, अब बिना डरे मोर कर, हाँ, बोल दिस, एक काम करो, पगड़ी ल लानो, इही ल खाबो, इही ल मंत्री बनाबो उनकी। डोकरा ल तिलक सार दिन, अउ जतका टूरा रहय पढ़े लिखे ते मन सब चपरासी नौकरी में लगिन, बिचारा मन का करी अब, कहीं नहीं हे, चपरासी सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो जनक जी के मंत्री बड़ा बुद्धिमान हे नी, पहुंचे लगे आरती बंदना धर के गुरु करा, गिस अउ डंडा शरण गिर गे जनक जी विश्वामित्र करा, आओ, आओ प्रभु, आओ। जनक जी पांव परिस हे तो राम अउ लक्ष्मण ला देखिस ना, त कहे लगे महाराज, श्याम गौर सुंदर दो भाई। Hello, hello. Shyam गौर सुंदर दो भाई। ये मन कोन हे महाराज कथे, जनक जी कथे, आ, आ, बइठ, बइठ, तब बताहूं। अउ जनक जी बइठिस तब कहे लगे, ये अयोध्या के राजकुमार हे, दशरथ महाराज के ओकर पुत्र हे। कइसे? एकर नाम राम हे, ओकर नाम लक्ष्मण। अउ दोनों ल देखिस त जनक जी के आत्मा तृप्त हो गे। उही तो परमात्मा हे। अउ जनक जी कोन हे? युग ऋषि हे। हाँ, महात्मा के बरोबर राजकाज भले करत हे, लेकिन आचरण ह, स्वभाव ह संत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन ला देखिस ते नजर, हाँ, भरत नहीं हे गा, देखे देखे भाई वाला। कहे लगे त प्रभु चलते महल में। कहे लगे आज हमन इहिचे विश्राम करबो जनक जी, हे नी? कल हम स्वयंवर में पहुंचबो तोर महल में, आज हम इहिचे विश्राम करबो। तब तो पर्ण कुटी के व्यवस्था करवा दिन, बना दिन दे। हाँ, ऊंच व्यवस्था, जलपान के व्यवस्था करवात हे जनक जी महाराज। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे राम। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम। ताली बजाओ, हाथ फोटो खींचत हो। साहब मन आए। ता, तुम्हर मन के जे हा ताली नइ बजाही ना, उसको अंदर किया जाएगा, कहा था। अरे भजन नइ करबे त काबर हुआ? देख, वो देख, ओकरे पर खींचा तो मा। उंकर अउ का काम हे? जे मुजरिम रथे तेकर ल खींचथे ओमन। त इहाँ भजन नइ करही नहीं ते मुजरिम हे ददा। वो जाना पड़ जाही ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का? सब ताली बजाओ, मन आनंद हो जाए। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। हाँ, ले बैठो, अभी आत हो का? जात हो? हम उल्टा समझत रहेन हम। हाँ, प्रेम से बोल। हाँ, आन गाँव के गा, यही बिचारी मन, यहू गठिया हे, तेल निकालत हे। दे, अइसे बांध देथे नहीं तो नावा नोट के दुर्दशा हो जाथे गा। से खींच देथे। अब तो बहुत पन हो गे, नहीं पहिली अइसे कस दे रहा, अइसे खोलतिस ना तो अइसे हो जा रहा, अइसे सोझिया तो दू टुटका हो जातिस। ता, अउ डोकरी दई ले ममा दई बर गाना गा दे। हाँ, तहू जाबे वो। ममा दई, ममा दई, दई के ते मर गई। ममा दई, ममा दई, दई के ते मर गई। तोला खवाहूँ। सीता राम, सीता राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात है नहीं? हाँ, तो ये बात भाई, हाँ, पहिली पढ़त रहा तब मोरो मन होय गा पुलिस वाला बने के। क्या बनोगे? कहा, मैं पुलिस वाला, लिख देहूँ गा। ओतका जुवार बने लागे, पढ़त रहन ता। हाँ, अब जब बड़े बाढ़े हों तो ड्यूटी ल देखे मैं, नहीं भैया, अंते जाहूँ मैं के। ता, कम ड्यूटी ही कर गा, कन्हो कर हो, आधा रात के खड़े हे। ता, वहाँ वो आ रहा, आप जाइए। तो नानमुन ड्यूटी का इही मन सके ददा, हमर बस के बात नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दिन शंकर दहरा में सीएम आने वाला रहिस, ओ दारी बघेल जी रहिस हे, भूपेश बघेल। त मोला कथा म बला रहिन, अउ कथा म चल देंव मैं, सीएम के अता न पता नइ आ रहा। अब मैं बइठे हंव, कथा चलत हे, सबो क्षेत्र में त हमला जाना हे। अउ कथा ल उतरे हंव तहान वो सब आगे, बड़े बड़े टीआई मन सब रहंय, अउ एसपी, डीएसपी सब आत। वो कहत, "महाराज जी, मैं वहाँ था ना, आपका कार्यक्रम हुआ था वहाँ।" अउ सब पुलिस वाला मोर पाछू में रेंगे, मोला खुश हो जांव मैं। मिही सीएम हों का कहे सही। कम से कम पूरा छत्तीसगढ़ के पुलिस वाला तो एक दिन रेंगत हे पाछू पाछू, कम से कम। वो दिन अभी सीएम के धर्मपत्नी कथा सुने बर आए रहिस हे हमर थनौद गांव में, उहचे गे रहिन हमर, हाँ, जनपद महोदय, उहचे बातचीत होइस ओकर से। मोर कथा रहिस हे त वो हा रायपुर से कथा सुने बर आए रहिस हे। 2.5 घंटा कथा सुनिस हे, हाँ, उहाँ ल साल वाल दिस हे, 3-4 हजार चघइस हे, तब जात हंव कथे ले आओ। अउ नरिहर दे हे, हमरो घर आना हे आप ला, अउ उहाँ करना हे कथे, त सीएम घर कोन नइ जांव कहे। जाबो रे भाई, काबर नइ जाबो कहे। त अभी उंकरो घर होना हे। हाँ, विष्णु देव साय जी घर कथा। होली मिलन में अउ बलाय रहिन हे, दीपावली मिलन में, हाँ, सब बलात रथे, आहू तुमन तब बनही गा कहे। अउ बला डारिन, दीपावली मिलन में बलइन, अउ गेन उहाँ, अउ उहाँ गेन ते राज्यपाल रहय, अउ ओमन रहय, सीएम मन सब बइठे, अउ सब बने होगे, कार्यक्रम सब बढ़िया होगे। अउ ओकर बाद भोजन पाबो चलो कही तहन गेन, गेन ते उहाँ भाते नइ रहय गा। ओ का का लामे लामे वाला रहय, अउ ओमन सांय सांय हेरे अउ खाय, अउ मोर से जमय नहीं, कइसे करूं कतेल खां? त खोजत खोजत गेन त ओ फरा रोटी ला मराय में बघारे वाला, हाँ, इही हम कहां के। उही खांव, वहाँ भाते के नइ रांधे रहय, वहाँ त काला खाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही खाय नवाय, होली मिलन में गेंव तब फेर बलात रहय त केहेंव, "देख भाई, मोर बर भात के व्यवस्था करहू।" अब वो दिन फरा रही ते बन गे, कइसे हमन देसी वाला आन गा। हव। अब भात खाय बिना मोर जी जुड़ाय नहीं। त एको कांवरा खाबे तभे बनथे। तेलहा पुलहा त हमर दुश्मन हे। खट्टा ढिल्ला बरहा त अउ गड़बड़ हे। वो दे खाथे छेवा ला। उही जादा गर्मी हो जाथे त तो सट ले कूलर ला चालू कर दी, फेर फट ले बंद कर दी। त गा, अब बिल ला दे देबे त एमन दी। सांय सांय झिक झिक। खट्टा होगे नहीं त चाटे असन करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन मन बर दुश्मन हे, काबर गला बिगड़ जाही। ये दे। हाँ, अभी फेर जाना हे। हाँ, प्रफुल्ल ठाकुर जी। हाँ, एसपी साहब, ओकर सालगिरह म जाना हे, 19 तारीख के जाहूँ मैं कोरा। अउ सब्बो थावे उंकर घर, कते मंत्री हे, कते जज हे, कते डीएसपी, कते एसपी, हाँ, कते नेता, अउ सब्बो घर बहिनी बेटी सब नौकरी वाला। वो जे दिन जाथन, ते दिन सकलाथे। पहिली साल गेन तो कटोरी कटोरी मढ़ा दिस खाए के। मैं कहाँ एला खान, तेला खान, खान, खान। त अकबका गेन हमन, रोटी दू ठन खाएन, उठ गेन। शरम लागिस गा। अब आगू म बइठ जाथे सब झन, बड़े बड़े अधिकारी मन बइठ जाही, काला खाबे गा? वो तोला देखही, लो ना महाराज एला, वो कहाथे लो ना, त के झन के लेबे? इहाँ सोझ बाय छोड़ देथे, हमन धमकाए वाला हन गा। दार ल भात ल दे दे, परस दे, अउ खोली म खुसर। एती सिरात ले ते झांक के झन देख। अइसने वाला हरे हमर। कइसे? छत्तीसगढ़िया मन ह आगू म बइठ जाही त शरम लागथे भाई। ये हदरहा हे का कही कहे सही। का करन, दू दी ठन ल खाएन, ओ दिन भूख मर गेन गा। ओकर बाद फेर बइठारी, अउ फेर उसने करी। हाँ, महूँ घुसिया गेंव, कतक तुमन ल घेपत रबो, मरी जबो का। हाँ, सर, सर, सब ल झिकेंव। आज महाराज बने खात हे, कथे खाबो नहीं। तुमन ल देखते रबो का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा, के दिन ले शरमाबे, मांग रे मुँह खा। अब पताल चटनी होगे त मोर बर तो अमृत बरोबर हे। हाँ, पताल वाला, अइसे सिलपीटहा वाला हे भाई, वो मिक्सी वाला हे नहीं। घर के पीस के देथे, वो थूक थूक आग देह कारे के एक लगे। मोला वो नहीं सुहाय वो। गेजरा अलग, पानी अलग, अउ चटनी अलग। त वो मिक्सी में सवाद नहीं हे दादा, हमर देसी, हाँ, में सवाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर विश्राम करी, रात्रि विश्राम होइस, स्नान ध्यान करी, अउ गुरु पूजा करे बर फूल टोरे बर उही वाटिका म टोरथे फूल। त सीता जी घलो का हे सखी मन संग, उही वाटिका म फूल टोरे बर काकर बर? गौरी पूजा करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो फूल टोरत रहा त राम जी ऊपर नजर पर गे ओकर। अउ राम जी देखी त ये ब्रह्म हे, वो हा, है नी, शक्ति हे। अब एक दूसरे बिना अधूरा हे। ओला वो देखत हे, ओला वो देखत हे, अउ फूल टोरत रहा त फूल टोरे भुला गे दोनों के दोनों। फूल ल जरूर धरे हे टोरे बर, लेकिन ध्यान ओती हे। राम जी फूल ल जरूर धरे हे, लेकिन सीता जी ल देखत हे। अब एक दूसरे ल देखत रहय ना, तेला लखन लाल देख डारिस। लखन लाल कथे, "बड़े भैया, कइसे उधार हे, बने फूल जा टोरबे," किहिस गा। अब मजाक कर दिस, ओहा शरमा गे गा राम जी। "नहीं, जा टोरबो लखन लाल," किहिस, अब ओधा म आ गे। अब ओधा म आइस त सीता जी झांके, "आई, कहाँ चल दिस दई?" तब भगवान ल खोजे लागथे। है नी, वो शक्ति ते खोजत। फेर देख लिस गा, अउ जी भर सीता जी देख लिस, अउ आँखी ल मूंद दिस। काबर? ओकर चरित्र चित्रण हृदय म समा जाय। ये फूल ल टोरिस तो जरूर सीता जी, अउ गौरी माता कर पहुंच के पूजा करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फूल अर्पण करत हे अउ गौरी माता ल वंदना करे लगे, "माँ, है नी, मोला पति रूप में देबे ना, त वो वाटिका म देखे हूँ तेही ल दे देते, कृपा कर देते।" माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक है, जो नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, जो नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, जो नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, जो नहीं जानन तुम्हारे। दसो अंगुरिया के अरजी करत है, केवल शरण तुम्हारे। आशीष दे दे हो, तोर शरण में आयो, आशीष दे दे। आशीष दे दे हो, तोर शरण में आयो, आशीष दे दे। सीता जी शरण में गिरे हे, माँ, मोला कुलपति रूप में देबे ना, हाँ, त केवल वो वाटिका में देखे हों तिही ल दे देते, कृपा कर देते। ए खसी माल मूर्ति मुस्कानी, माला खसत हे अउ मूर्ति मुस्कुरात हे, अउ वरदान दे लगे गौरी माता, त मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत राउरो। यही भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सियहि हर्ष न जाई कही। मंजुल मंगल मूल, बाम अंग फड़कन लगी। त गा मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो। अरे तोर मन में इही बात सत्य होही बेटी। करुणा निधान सुजान शीला, स्नेह जानत राउरो। यही भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। जा, मोर आशीर्वाद हे बेटी, तोला पति रूप में उहीच मिलही। देख, भगवान के दरबार, देवी देवता के दरबार जाना त पड़ही भई हमन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शिव जी ल पाए बर तपस्या करिस कि नहीं करिस? कइसे? हाँ, तो भगवान वेद पुराण बतात हे कि शरण में तोला जाना त पड़ही, तभे वो काम सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी घलो कइसे गुरु के आराधना करत हे अउ विश्वामित्र के चरण में, हे नी? हाँ, फूल रखिस अउ मने मन में वंदना करे लगे, प्रभु, अब तें जानत हस, हे नी? हाँ, त गुरु के आशीर्वाद होगे अउ कहे लगे लखन लाल कथे, गुरुजी, कइसे ये जनकपुर ला भ्रमण करके आ जातेन का? कहे लगे लक्ष्मण, अब हमला अभी स्वयंवर में जाना हे। कथे, थोड़ा देर महाराज, कथे, त जल्दी आ जाओ, ओकर बाद स्वयंवर में जाबो। तब तो राम जी अउ लखन जी लइका लइका मन ला संगवारी बनाइस। चलो न भइया, तुम्हर जनकपुर ला घुमाहूँ। लइका के आत्मा निर्मल हे, चल न गा, ओती तरिया डहर ले जाबो न कही। अउ घुमाए लग गे राम अउ लक्ष्मण ला। अउ गली में रेंगे ना राम अउ लक्ष्मण, त जनकपुर के जतका सखी ते सब मोहित होगे भगवान ऊपर। त वो सतखंडा महल ले देखे, कई झन कहत में एकरे बर जाते, कूद देंव का रे कथे। त कूदबे त मरबे त ओती चल देबे ते। भगवान ला पाना हे त। हव, अतक सुंदर भगवान गा, मइनसे बर मोहित हो जाथे सौंहत। उधर देवानंद हीरो रहिस कथे, देवानंद। करिया करिया पहिरे, टोपी लगाए, चश्मा लगा के निकले कथे ना, कई झन छोकरी मन ओकर सेती मर गे। छत ले कूद कूद के। त गा। 100 साल पहिले देवानंद कुमार। त डोकरी ढाकरी मन खुश हो जात हे, हमरे जमाना के गाना हे भाई। 100 साल पहिली के बात हे। कई झन लड़की मर गे देवानंद के रूपे ल देख के। कइसे? त भगवान हे ददा, सखी मन सब पति रूप में पाए बर इच्छा रखे हे। भगवान सबके मनोकामना ल पूर्ण करत हे। कइसे? ये जनम में तुमन पति रूप में मोला नइ पा सकव। ये जनम में मैं सीता जी ल वरण करहूँ, अउ अगले जनम में द्वापर में मैं जनम लुहूँ कृष्ण बन के ना, त तुमन मोर पटरानी बनहू। उही मन तो 16,100 कन्या हे, जेला भौमासुर हरण करके लेगे रिहिसे, वो जनकपुर के कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे भगवान के पटरानी बनी, ये दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गली में चले लग गे कोन हा? राम अउ लखन। वो तो स्वयंवर के सेती सजे रहय ददा जनकपुर। आवत हो रघुनंदन गली गली, आवत हो रघुनंदन गली गली, आवत जी रघुनंदन गली गली, आवत जी रघुनंदन गली गली। घर घर तोरण बाण पताका, घर घर तोरण बाण पताका, चौक पुरा के गली गली, आवत हो रघुनंदन गली गली, आवत हो रघुनंदन गली गली। आवत जी रघुनंदन गली गली, आवत जी रघुनंदन गली गली। भ्रमण करिन अउ अइन हे तो स्वयंवर के अउ तैयारी होय लग गे ददा। सब राज राज के राजा पहुंचे हे, त दू झन अउ राजा पहुंचिन उहां। कोन? रावण अउ बानासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण काबर आय हे? वो धनुष ला टोरे बर, उठाए बर नइ आय हे, वो तो जानदार हे, छोड़ के गे हे वो। त काबर आय हे? वो कते टोरही तेला चिन्हे रहूं, काबर? वो टोरइया ह मोला मारही कहे शंकर जी, तोला चिन्हे रहूं ददा। बाना चुन ल घलोक बता दिस, ते भोरहा मत रबे, भले तोर 1000 हाथ हे का होइस, लेकिन ओकर वजन ह तीन-तीन पृथ्वी के, ते बेइज्जती कराए बर मत जाबे, धनुष करा कहे। त रावण घलोक शिव जी चेला ए, अउ बानासुर ह घलोक शिव जी चेला। ये दोनों झन बइठ के देखत हे, ऐलान होए लगे, देखो भई, ये धनुष में जोन, हाँ, राजा प्रत्यंचा चढ़ा दिही ना, त वही सीता जी के वर होही। ये ओ राजा मन जाए, तनी आंख उठाए गा तो बबल सकबे, कक धरती के वजन हे नी, बड़े-बड़े नी सकत हे ते। का करे, मुड़ी ल गड़ियाए वापस आए। फलाना देश के राजा आ रहे हैं, कहा जाए सब अटियात ले अउ निराश हो काए। इसने करते करते 10,000 राजा रहिन ते मन सब हार गे। कोई नी सकिन, तिल भर तो टार देतिन। जनक जी ल फिकर हो गे, हे भगवान, मैं का प्रतिज्ञा कर डारेंव, अइसने मोर बेटी कुंवारी रहि जाही तइसे लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विश्वामित्र महाराज जी कहे लगे, राम, ते जाते बेटा, कथे, गुरु जी, आपके आज्ञा। तो प्रणाम करिस गुरु ला, अउ जइसे राम जी उठिस ना, तो सब राजा देखे लगे, कहाँ के राजकुमार जी? जाके प्रणाम करिस, अउ तो धनुष ला पाँव परत शिव जी के नाम से। ओमे आत्मा हे काकर? दधीचि के, ओला पाँव परत हे। वो आत्मा कथे, एक घांव छी दे महाराज, तहन मैं भागहूं इहां, तिली बिली हो गे हों मैं, मोला मुक्ति चाहिए। वो हड़बड़ात हे, वो धनुष में जीव आत्मा हे काकर? दधीचि महात्मा के। जइसे प्रणाम करिस अउ छीस हे घा, हे नी? भगवान छीस हे जइसे, हाँ, कतका जुवार वो टूटिस ते धनुष ला टूटत कोई नी जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कइसे उठाइस तेला कोई देखे नहीं हे, कइसे टूटिस तेला नी जाने। या, धनु टूट गे, अउ धनु टूटिस तब तो, हे नी, जय जयकार होए लग गे, राम सरकार की जय हो, अउ जनक नंदनी की जय हो, सीता जी कथे जय हो माता जी, हे नी, तोरे कृपा हे दाई जे पति रूप में मोला मिल गे। जय जयकार होए लग गे, धनुष भंजन हो गे। एती परशुराम ल कहे रहय, धनुष टूटही अउ तोर तपस्या टूटही, अउ धनुष के टोरइया ल देखबे नहीं, तहन तोर मातृ हत्या कर दे। ता धनुष टूटिस तहन तो फरसा ल धर के खड़े हो गे बा। हाँ, वो धनुष टूट गे दादा, वो टूटिस हे तो ओला टोरइया ल मोला देखना जरूरी हे। ता तो फरसा ल धर के आइस वो, अउ जइसे फरसा ल धर के आइस ना, कोन हे धनुष ल टोरने वाला? ये शिव जी के धनुष हे, अउ एला भंजन करने वाला कोन हे कहिस ना, सब राजा कथे बा, ए टोरइया नी बाँचे भइया, ये तो कोलइया यार छकाछक देथे। एक झन राजा कहत अपन दई घेंच ल पूछ दिस कथे, वो तो ओकर भाई मन के सात झन ल मर्डर कर दिस कथे जी। 21 बार छतरी से विहीन कर दे दिस ये धरती ला। सब राजा मन ल जे अधर्म करे तेन पूजवाने देख बूता करिस हो। ये परशुराम, ये नी बाँचे तइसे लागथे भइया। कोन हे धनुष ला टोरने वाला कहिस ना, त तो लखन ला, वो तो सों सों वाला हे, शेष के अवतार हे। वो खड़े हो गे टंग। काला कथस महाराज कहिस हो, शेष नारायण। लखन लाल ह। नान नान रहेन त कतको धनुष ल टोरेन ते कोनो नी बोलिस। अब इहां सरासर रिहिस हे कब के माड़े देते टूट गे। तेकर बर वह तमतमात ले आत हे। परशुराम घुसिया गे, "अरे, दूध के दांत टूटे नहीं हे अउ, हे नी मेरे सामने।" हाँ, अइसे कहा। दाऊ राजा रहय ते मन कथे, "बस, बस, बस, एला काटी दिही तइसे लागथे भइया," कहा। त शेष ला कोन काटे सकही गा? गणित बनाथन त शेष आथे, अउ शेष कटथे का? नीच कटाय भई। अउ शेष ला काटहूं कबे तोर गणित वणित तोल बनाय वनाय नी आय। बता दा। वो शेष बाँचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेष कहाँ कटे? हाँ, ये बात हे दादा। ओ बात बढ़े लग गे परशुराम के अउ, हे नी, लक्ष्मण के, दोनों क्रोधी, यहू क्रोधी, यहू क्रोधी, यहू सों सों करत हे, वहू ह गरजत। राम जी कथे, "हाँ, इसने में नी बने दादा, गड़बड़ हो जाही।" हे नी, तो हाथ जोड़ लिस राम जी अउ चल दिस परशुराम करा। हाँ, प्रणाम महाराज, मैं ही तोर दास हूँ, जे धनुष के भंजन करे हूँ। तोर नाम परशुराम हे, अउ मोर नाम राम हे, कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ जोड़े हे भगवान। बांस नवे, बलगी नवे, नव गे तीर कमान, मूरख व्यक्ति क्या नवे, नव गे चतुर सुजान। हे नी? अरे नवना सीखो, अउ नव जबे ते टिकथे। हवा गरे रथे त बांस नव जथे नी, त वो बांच जथे। अउ बड़े रूख अड़े हे ते, वो नवे नी जाने, त जर मुड़ ले उखन जथे। बड़े जान रुख रहिस बहिनी, उखन गे कथे, "नी उखनही, अड़े रहिथे हे।" नाव जा, जेती हवा करत तेती डहर चल दे जा। हे नी, जीवन ल बचाना हे त नावना त पड़ही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।